पश्चिम बंगाल के राजनीति में तृणमूल कांग्रेस का आंतरिक संकट लगातार गहराता जा रहा है। वरिष्ठ नेता चंद्रिमा भट्टाचार्य के सभी पार्टी पदों से इस्तीफा देने के कुछ ही घंटों बाद ममता बनर्जी ने पहली बार खुलकर प्रतिक्रिया दी। फेसबुक लाइव के दौरान उन्होंने चंद्रिमा भट्टाचार्य और उनके बेटे सौरभ बसु और पार्टी छोड़कर जाने वाले नेताओं पर तीखा हमला बोला। इतना ही नहीं, उन्होंने यह भी ऐलान किया कि अब राज्य इकाई की कमान वे खुद संभालेंगे। आखिर ममता बनर्जी ने क्या कहा और इसका बंगाल की राजनीति पर क्या असर पड़ सकता है, आइए पूरी रिपोर्ट में जानते हैं। तृणमूल कांग्रेस में जारी अंदरूनी खींचतान के बीच पार्टी की वरिष्ठ नेता और पूर्व मंत्री चंद्रिमा भट्टाचार्य ने अपने सभी संगठनात्मक पदों से इस्तीफा दे दिया। इस घटनाक्रम के बाद ममता बनर्जी ने सोशल मीडिया पर लाइव आकर पूरे मामले पर अपनी बात रखी। ममता बनर्जी ने कहा कि चंद्रिमा भट्टाचार्य काफी समय से उन्हें इस्तीफा देने की बात कर रही थीं। उन्होंने इस फैसले को चंद्रिमा के बेटे सौरभ बसु के राजनीतिक कदम से जोड़ते हुए कहा कि उनके बेटे पहले ही ऋतुव्रत बनर्जी के गुट के साथ जा चुके हैं। ममता ने कहा, उन्होंने जो ठीक समझा वही किया, लेकिन मैं किसी से हाथ नहीं मिलाने वाली। शायद उनके पास बहुत लगेज बैगेज हैं, इसलिए उन्होंने वह रास्ता चुना। मेरे पास ऐसा कोई बोझ नहीं है। हालांकि ममता बनर्जी ने यह स्पष्ट नहीं किया कि लगेज बैगेज से उनका आशय क्या था, लेकिन उनके इस बयान ने राजनीतिक हलकों में नई बहस छेड़ दी है। আমরাও ক্ষমতায় 15 বছর ছিলাম, আমি কখনো পুলিশকে দিয়ে এই কাজটা করাইনি। বিজেপির নিজস্ব সংগঠন নেই বলে আই এম সরি টু সে, এটাই আসল সত্য যেটা আমি জেনেছি। আইসিদের দিয়ে ব্লক প্রেসিডেন্টের কাজ করাচ্ছেন, এসপিদের দিয়ে জেলা প্রেসিডেন্টের কাজ করছেন, এটা তাদের কাজ নয়। আমি মনে করি তাদের কাজ মানুষকে আইন শৃঙ্খলা দেওয়া, রক্ষা করার দায়িত্ব নেওয়া, মানুষকে রক্ষা করা, শান্তি দেয়া, স্বস্তি দেয়া, শক্তি দেয়া, ভরসা দেয়া। ভরসার বদলে আপনারা কি করছেন? সন্ত্রাস। কেন পুলিশ গিয়ে বলবে? আমি তো জানি যারা গেছে, গাড়ি নিয়ে এসছি, চলুন, হয় যার নাম বলছি তার সাথে গিয়ে জয়েন করুন, আর তা না হলে লকআপে চলুন। যারা সহ্য করতে পারেনি ন্যাচারালি, আমি তাদের দোষ দিই না। তাদের সম্পত্তি আছে, তাদের পরিবার আছে, তাদের সম্পদ আছে, তাদের লাগেজ আছে, তাদের ব্যাগেজ আছে, তাদের নানা রকম ব্যাপার আছে। নিশ্চয়ই যার যার পরিবার ভালো থাকুক, এটা আমি চাই। কিন্তু আপনারা মনে রাখবেন, আমাদেরও পরিবার আছে। তৃণমূল কংগ্রেস পরিবারটা বৃহত্তর পরিবার, মামাটি মানুষের পরিবার। তাদের ছেড়ে আপনাদের মতো আমি মাথা নত করব না, আমার দলও করবে না। এটা মাথায় রেখে কাজ করবেন। আর বিজেপি পার্টিকেও বলি, লুট করে এতগুলো সিট পাওয়ার পরেও আপনারা এত সন্ত্রাস করছেন, কবে সন্ত্রাস বন্ধ হবে? নির্বাচনী আনন্দ তো 2 মাস হয়ে গেছে, এতদিন ধরে তো উৎসব চলে না। অন্য উৎসব করতে দেন না, অন্য কাউকে রেড রোডে প্রোগ্রাম করতে দেন না। प्रभातखबर.com, विश्वास वही, रफ्तार नहीं।